भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच बहुत ही खास खबर लेके आई बनी, जौन की भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के 2020 के पहिलका बोलबम गाना के पोस्टर और गाना रिलीजिंग से जुड़ल बहुत ही खास रिपोर्ट लेके आई बनी। जी हाँ भैया, इसे आप सबके बता दी बहुत सारा गाना आवे वाला बा। जी हाँ भैया, ऑडियो सॉन्ग और वीडियो सॉन्ग भी, लेकिन अभी फिलहाल हम बात कर रहे बनी जौन की ऑडियो सॉन्ग के बारे में। भैया पहले ऑडियो सॉन्ग आप सबके बीच रिलीज होकर बा। जी हाँ भैया, जहां पब्लिक के इंतजार बहुत ही ज्यादा अभी बन चुकल बा कि पावर स्टार पवन सिंह के अभी तक गाना ना आई। जी हाँ भैया, आप सबको बता दी गाना आवे वाला बा, जौन की आप सबको बतौर वीडियो में बतावे बनी। सबसे पहले जान ली कि बहुत सारा राइटर लोग के गाना पावर स्टार पवन सिंह गा भी दल बने और गावे वाला भी बने। बहुत सारा गाना का भी रिकॉर्डिंग होखे वाला बा और कुछ गाना के रिकॉर्डिंग कंप्लीट भी हो चुकल बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी बहुत जल्द आप सबके बीच गाना वाला बा। जौन में अगर राइटर के बात करिए तो बहुत सारा राइटर वाले, लेकिन अभी फिलहाल हम नाम लेम अरुण बिहारी जी के। जी हाँ भैया, अरुण बिहारी जी के गाना बहुत ही पहले रिकॉर्ड हो चुकल बटे, 2 से 3 गाना जौन की आवे वाला बा। जी हाँ भैया, हमारा हिसाब से अरुण बिहारी जी के गाना पहले आई। चलिए आप सबके बात कर लो। गाना बहुत ही सुंदर बाटे, सुरीला बाटे, बहुत ही मस्त भैया गाना बन के तैयार बाटे। बहुत सारा गाना वाला भैया, 5 गो 4 गो ना, बहुत ज्यादा। चलिए अब आप सबके विशेष तौर पे बता दी कि पावर स्टार पवन सिंह के 2020 के पहिलका भोजपुरी बोल बम गीत जौन की आवे वाला बा भैया, लेकिन उससे पहले आगे वो गाना के पोस्टर जारी हुई जौन की आप सब जानल चाहे कब। तो जी हाँ भैया, कौना डेट के? तो भैया 4 जुलाई के पोस्टर जारी होखल बा 2020 के पहिलका बोलबम गाना के पावर स्टार पवन सिंह के। 4 जुलाई के फर्स्ट लुक जारी हुई, यानी पहिलका पोस्टर 2020 के बोलबम गाना के। लेकिन गाना कब रिलीज हुई पहिलका बोलबम? जी हाँ भैया, आप सबको बता दी यही महीना में रिलीज होखल बा, जौन की 6 जुलाई के। जी हाँ भैया, 6 जुलाई के आप सबके बीच पवन सिंह के पहिलका बोलबम गाना रिलीज हो जाए। जी हाँ भैया, बहुत सारा भैया तो आप सबके क्वेश्चन रहा कि कब बोलबम गाना आई। तो भैया ये सब आप सब समझ ली कि रिपोर्ट आ चुकल बा। आप सबको हम बता देनी, जैसे पोस्टर आई पोस्टर भी आप सबके दिखा देम, बता देम, और जैसे ऑफिशियल पोस्टर के साथ रिलीज डेट और रिलीज टाइम आई वो भी बता दें। लेकिन अभी फिलहाल इतने जानी 4 जुलाई पोस्टर आई, 6 जुलाई गाना रिलीज हुई पवन सिंह के बोलबम गाना। तो भैया आप सबको रिपोर्ट कितना पसंद आई और गाना के कितना इंतजार बा बोलबम के, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा ये वीडियो को आप सब शेयर करिए।